का भैया का हाल बा? बड़ा ढेर दिन पर महाराज इंतजार करत करत बुझाए के बरसाते पारो जी। का करी भाई, अब गाँव आवे हुए के इच्छा ना करेला काहे जी? ना। अब अपन गांव में बड़ा रद्दी भाव बढ़ुए। अरे महाराज बाहर आदमी रहेला तो गांव में आवे के मन करला, भागा भागा गांव चलो। मन तो हम रोजे सपना गांव के देखेला, बहुत तानी के काहे ना आइलो? लेकिन चुगलखोरवन के सपना देखेला। अरे महाराज जी कहाँ बेटा गिला है सब? अरे देखी का हम अनी हाँ कल है बुझे कि 12 बजे हाँ स्टेशन पर स्टेशनवा पर उतरते एगो ऐसन चुतिया चुगलखोर के हमारा आमना सामना भाई मैंने घूमा तान सब हो ना। वो हम स्टेटस लगाविला नु कानपुर से आ रहा। हाँ। तो उन्हीं के बुझाला नु कि का जाने हम बड़न से गौवा के कचड़ा में चटवन जीप चटरवन तो स्टेशन पवन सन का जाने भैया कुछ खिया दीहन वो वही से बात विचार बढ़ जाई। तो गांव के जनता नहीं का स्थिति बा, 2 पैसा चटाइम नु तो पीछे। अब सुनी ये हमारा अभी छोटका भैया के बियाहवा में कहतरन सनु कि दारू पिएबो नु ई बिहार बंदी में कि दारू पिएबो नु तो बारात जाइबा ना। हम दारू पिए में बारात चल बा, हम जेल जाई। हाँ तो कहता दारू पिएबो नु तो बारात जाइब तो ना जाइब। तो हमारा दारुए बाटे के रहते कहता ना बाराती चल जी हैं। हम इहे कहनी नु कि अगर दारुए पिए करे तोरा जैसा लेबर के ले जाइब रे। जब दारू पिए तो स्टैंडर्ड आदमी जे तोरा जैसा लेबर तोरा के तो आज हमरा से दुश्मनी बनू कहीं ना 500 फेंकी सब पीछे। ये बात बा हम देखले बने अधिकतर रघु सभे देखले हो हम के मान ली कि जो हमारा आदमी नइखे बोलत अगर 500,000 रुपया हम तुरंत तनी मार्केट में तो हमारा के जे नानु चिन्हत रहे वो चिन्ह। ई तो बात सही बा। प्रूफ देखे के बनू तो हमार गूगल पे देख ली। सही बात है। रघु एकदम लिखित दिखावत नहीं। 10 दिन में 1 दिन पिए ला लोग खा ला लोग 1000 रुपये जात हो नु रोज 150-200 रोज जाला 150-200। अब जब चाय पी ला नु तो 10 आदमी से कम आदमी चाय ना पी। छुपल नहीं के जे गइल बो जानते बा उहे कहता नहीं तो कने गांव के माहौल बा भैया सभे से गांव में आइबो सभे से भाईचारा रही। सही बात बा। तो आबे हूं में अच्छा मन लागेला। सही बात। तो वही छिन नया नया फुटानी भइल बा धन भइल बा तो उड़े तरह से। अरे तो हमारा भी धन बा मन हम घमंड नहीं करत। भगवान के दया से हमारा नौकरी उकर लाग गइल बा तो हमारा घमंड करे के चाहिए नु। सही बात बा। कि वहीं से जो ना लगे नहीं क्यों करा घमंड करे के चाहिए। सही बात। घमंड हमारा करे के चाहिए। हम चाहिए कि भैया आवो तो सब कोई मिलो बढ़िया से बतियाओ गांव में कितना अच्छा उहे चाहिए। गांव के मतलब ये है कि मान ली कि बाहरों हम रही तो बुझाए के हमारे दोस्त गांव में बात तनी चली बतियाई का हाल समाचार तो या तो दोसरे रूट धइले बा बुझा तक एक्सप्रेस लेखा। हम ही नहीं कह जितना नौकरी वाले बड़ा नु भैया तू लोग ई बात के जाना थोक नौकरी वाला कभी घमंड ना करेला। वो आवेला तो चाहेला कि 2 आदमी बोलो अरे 2 पैसा खर्चा हुई प्रेम मोहब्बत से। वीडियो देखा तो लोग तारो लोग भी ऐसा हो जाए अगर भइल हुई तो बताई। हाँ एकदम भइल हुई। जितना नौकरी वाले बड़ा नु हमारा के कमेंट करके बता देस कि उनकर गांव में 10 आदमी दुश्मन ना हुई हम। आ जबकि हमनी के चाहिए कि सब बोला अरे भाई लइका फैका एजे अभी ला गेंदा भैया गेंदा खरीदे के बा तुरंत ला 60 गो रुपया है 50 जितना माने भइल हम देनी तो एकनी के दुश्मनी हमनी से बा। घमंड तो हमारा करे के चाहिए तो घमंड तारा कहे के तो बढ़िया से बतियाव तारा तनिको तकलीफ होई कहीं से दिक्कत हुई तो हमारा खोजा ना खड़ा बनी तो बताव। जब हतना सपोर्ट मिला तो तार लोग तो फायदा उठावे के चाहिए। आउ ना तो एघरी पिय तरन से महुआ तो गह तरन से नु कि हो उंगरा का तो खरीद लेम मारा बेक लपड़ नु कि का खरीद ले महुआ पिय तरन से बुझाता के ब्लेंडर के सीसी तुरत तरन से सील। अभी बिहार में बनी ना तो तरह के दिखा देती है हमारे रूम। आउ का हाल समाचार बउजा के? ओइजा के सब ठीक बा कटत हो हमारा अपन दुनिया बा बहुत बढ़िया का बुआई दिखाई देखिला हम तो ऐसे गइल बनी हो जा हम अभी आई का हाल हम जानत हैं। अभी देखी मुंह से बड़ाई ना कइल जाला एजवा ओइजा एगो स्थान बा आई रहुआ कबो घूमे। हालांकि हम गइल बनी हो जा कहे के का बा हम मने मुंह देखा वाली बात ना कि हम गइल बनी भैया अभी हो जा अब ओइजा के तैसे रहन झूठ का बोले के बा जे गइल बा भाई जानता सभे के सब बड़ुए हमारो बा अपन गरीबी से चाहे अपन व्यक्तिगत व्यवहार से चाहे जो भी जहाँ हमू बैठिले नु ढेर आदमी के नसीब ना हो बैठे के। मान लो कि एड़ी अलगैला से बड़ हो जीत आदमी तो सब कोई एड़िए अलगाई ठीक नु के का बा सबके पता बा गांव में हमारा से कोई हमार कोई से नहीं के छुपल आ लोग के हमारा से नहीं के छुपल। गांव में एगो दरोगा एगो पुलिस से पहचान हो जाता तो बुझाता कि बहुत बा आवत देखा दे अब कहाँ बैठिला उखिया मुखिया जी के साथ बैठ के बहुत बड़ ना आवत जहाँ बैठिला नु वो जब एको शब्द मुँह से निकली ना कि का बोली ये एथिया में। गांव के लोग प्रेम व्यवहार में रह सबसे बढ़िया रह। अब मिला जुला का हम मुद्दा पावत तनी मने मिला जुला के हो कि चुगली कम होखे वाला बा ना ना बतिए तो ठीके कहत नहीं चुगली कम ना होई लेकिन जितना चुगल खोर लोग बानी सबे से हमार रिक्वेस्ट बा
कि आराम से रही मिलजुल के, बता गाँव गाँव होला। जी जी आ कबो कबो तकलीफ होई तो गाँवे के लोग साथ बात, दिहन, चाहे वो दुश्मन हो खस, सही बात। चाहे मित्र गाँव के हो। साथ दियन भाई। कोई घमंड ना, कोई ना, सब गाँव वासियों से कहतनी कि एकता बनाई, पहले वाला चीज लाई। अब चुनाव उनाव में बहुत बड़ चीज नहीं रह गई, अपन सम्मान बचाई, जी, जी। खुश रही। बहुत चुगलखोर लोग बहुत अपन ई बात पर ध्यान दी। जी, जी, जी। आ चुगलखोर एगो गाँव में बियाह कटवो चलता। अरे बाप रे बाप, ये तो बाप। अब सुनी, काल एगो हमार संगतिया बा बेचारा सही बतियावत रही, तो कनी का भइलो तार से जौन तरीका से भैया रउआ सबनी के बताइनी, अगर रउआ सबनी पर बीतत होखे तो चैनल के माध्यम से रउआ वीडियो चढ़ी तो देख के कमेंट के जरिए हम लोग मतलब हमनी के बताइम कि मतलब का ऐसा होला कि ना। तो चल तनी वीडियो के मुद्दा ई रही नु कि नौकरी अलग घमंड बा कि बिना नौकरी अलग घमंड बा। मिला तनी नेक्स्ट वीडियो में, जैसन होई रउआ सबनी रिप्लाई हमारा देके बताइम।